शाहिद खुशो व्लॉग यूट्यूब चैनल में सभी दोस्तन के खुश आमदी। दोस्तों अॼु जी जेका अपडेट्स आहे ड्रामा सीरियल दुलाब जो रिव्यू कंदासीं। दोस्तों चवंदा आहिनि जहिड़ी करणी तहिड़ी भरणी। शाहनवाज़ खान ॿिनि सां ज़ुल्म कंदो आयो तव्हां ॾिठो ड्रामे में। इहो हिकिड़ो मैसेज आहे उन अवाम उन क़ौम लाइ जेका जहिड़नि खां न मुड़दी आहे, जहिड़नि में जहिड़नि खे तरजीह ॾींदी आहे, जेका सुधरण जो मौक़ो ईंदो आहे त उहो मौक़ो विञाए छॾींदा आहिनि। ऐं अहिड़े हिसाब सां शाहनवाज़ खान जीअं जहिड़ा वधाया कहिड़े हिसाब सां ज़ुल्म कराई। ऐं ॾिसो तव्हां वॾेरा अॼुकल्ह ईअं ई कराईंदा आहिनि, जहिड़नि खे वधाईंदा आहिनि। शाहनवाज़ खान जो अहिड़ो कैरेक्टर हुयो। हाणे जेको आहे दुलाब जे अचण वारे एपिसोडनि में ॾिसंदो तव्हां शाहनवाज़ खान जो इहो जेको बुरो असरु ॾेखारियो वेंदो, इन जे करे बाबा ही अहिड़ा माण्हुनि जो आख़िर में अहिड़ो हशर थींदो आहे। ऐं शाहनवाज़ खान कयो बि ईअं हुयो, हर हिकु माण्हू खे ज़लीलो ख़्वार कयईं ऐं पंहिंजे फ़ाइदे जे लाइ सभिनी खे जेको आहे इस्तेमालु कयईं। इन जे करे इन जो अहिड़ो हशर आख़िर में ॾेखारियो वेंदो। ऐं उन्हनि माण्हुनि जे लाइ हीउ मैसेज हूंदो जेका फ़ैसिलो न कंदा आहिनि, जहिड़नि खे तरजीह ॾींदा आहिनि ऐं जहिड़े खे ई चवंदा आहिनि असां ॾाढा ऐं हीणा छा कंदा असांखे। बाद जी पकड़ त ॾुखी आहे, पोइ उन्हनि सां बुरो ई हशर थींदो आहे। असांखे ॾींदा इजाज़त। शाहिद खुशो व्लॉग यूट्यूब चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।